घोटकी जे तारीख़ी शहर माथेलो मूमल जी माड़ी जे यूसी बेरड़ी जे बरसात मुतासरनि जी कंहिं बि वाहर न कई। माथेले जा बरसात मुतासर रोडनि ते निकिरी आया। डीसी घोटकी ऐं यूसी बेरड़ी जे करप्ट सेक्रेटरी खे हटायो जा नारा। मौके ते माथेलो जे बरसात मुतासरनि ऐं सियासी समाजी अॻवाननि लियाकत पोज़दार, यूनिस भुट्टो, हिदायतुल्लाह कल्यादी, सुमन रखड़, नसीर सुमरो, सदाम बोज़दारी ॿियनि एहतजाज कंदे चयो त पूरी सिंध जियां घोटकी जे तारीख़ी शहर माथेलो मूमल जी माड़ी जे यूसी बेरड़ी में बरसात तबाही मचाए छॾी। सभई घर पध थी विया, जंहिं करे सभई माण्हू बेघर खुले आसमान हेठि वेठल आहिनि। पर अञा ताईं डीसी घोटकी तोड़े हितां जे चूंडियल नुमाइंदनि असांजी वाहर नाहे कई। न जो त यूसी बेरड़ी जे सेक्रेटरी खे कंहिं राशन ऐं खेमा मिलिया आहिनि जेके हिन ग़रीबनि खे ॾियण बजाए वॾेरनि हवाले करे छॾिया, जेको ज़ुल्म आहे। मौके ते बरसात मुतासरनि चीफ जस्टिस वफ़ाक़ी सरकार सिंध सरकार खे अपील कई त खुदारा यूसी बेरड़ी जे बरसात मुतासरनि जी सार लधी वञे। माड़ी जे माथले में वेठा हूं साईं, असां ग़रीब मिसकीन खे कुझु न मिलियो आहे। घर सॼे किरी पिया आहिनि। असां अहिड़ा तंग थिया आहियूं जीअं ॾिसबा नी। ईअं ग़रीब मिसकीन मारेजनि खां बि परे, मुस्लमाननि खां बि परे, तव्हां खां बि परे थी विया आहियूं। असां ग़रीब मिसकीन जी का ख़ैर संभाल ॿ टे दफ़ा तव्हांखे दाह ॾिनी अथसि, कई अथसि, कई बि न ॿुधी आहे असांजी। हिन हालत में असां ॾाढा तंग थी विया आहियूं। ॿार बची तंग थी विया नी, घर किरी पिया नी। असांखे पोइ कुझु न मिलियो, न राशन मिलियो, न इहो मिलियो आहे। जेकी घोटकी ज़िले में तबाही आई आहे, उन सां गॾु यूसी बेरड़ी बि जेके सभई घर जेके आहिनि उहे मुतासिर थिया आहिनि ऐं सभई घर पट थी विया आहिनि। हिन वक़्तु जेके ग़रीब आहिनि उहे रोडनि ते वेठल आहिनि। पर अफ़सोस सां चवणो थो पए त हितां जो जेको नायल डीसी आहे, करप्ट डीसी आहे, उहो चवे थो त असां केतिरा ई किरोड़ ग़रीब आवाम में विराए चुका आहियूं। पर मां उनखां पुछणु चाहियां थो त कहिड़े ग़रीब खे तव्हां उहा इमदाद ॾिनी आहे, कंहिंखे कीमो ॾिनो आहे? कुझु बि कोन मिलियो आहे। ऐं हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उहे बि मुकमल तौरु ख़ामोश बणियल आहिनि। उहो बि चूंडियल नुमाइंदो, हितां जो MPA, हितां जो MNA, हिननि ग़रीबनि वटि लड़ी न आयो आहे कुझु ॾियण जे लाइ। ऐं हितां जो जेको यूसी सेक्रेटरी आहे उन खे बि इहे ज़रियनि खां मालूम थियो आहे त उन खे बि केतिरा ई लख मिलिया आहिनि ग़रीबनि जे लाइ, कीमनि जे लाइ, राशन जे लाइ। पर उहे जेके आहिनि उहे वॾेरनि ऐं भोतारनि खे त मिलिया आहिनि, पर इन ग़रीबनि खे अञा ताईं को टको न मिलियो आहे। असां इहो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, वफ़ाक़ी सरकार तोड़े सिंध सरकार तां इहो पुरज़ोर मुतालबो कंदासीं त फौरी तौर ते घोटकी जे करप्ट डीसी खे हटायो वञे ऐं यूसी बेरड़ी जा जेके ग़रीब मिसकीन जेके बरसात मुतासिर आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।